ॐ ऐगगदम्बमदम्बमदम्बवनपर्यवासिनिहासरते शिखरे शिरोमणि हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभभङ्गिनि कैटभगङ्गिनि रासरते जय जय हे महिषासुरवरदिनि रम्यकपरदिनि शैलसुते करतल सकलशेखदलैरनुषिञ्जति ते गणरङ्गभुव भजति सखेन शशेकुचकुम्भतटे परिरम्भसुखानुभव तव चरणं शरणं करवाणि मृडानि सदा मयि देहि शिव जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपरदिनि शैलसुते गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः प्रातःपूजनार्थेवन्ताक्षतपुष्पैः सम्पूज्य तदरूपः वनस्पतिर्सोदभूतः